ना मिलत रही उखिया लहट में आज ओकरा माई बाप के आ गइली नजर में काल्हुए पिटाइल बानी मालावा के घर में आडे दादा रे दादा आडे रात में हुकाइल बानी मालावा के घर में डीजे विकास बेतिया मिलेला बोलवलस कहलस चुमा दे हम गाल में बाता ना रहे कि फंस जाई बबूरा हाल में घर में बहुत पिटाइल बानी शादी के उमर में बहे पूरा भैया दर्द उठेला कमर में रातुए पिटाइल बानी मालावा के घर में मर गइली रे दादा हाडे रात में हुकाइल बानी मालावा के घर में डीजे विकास बेतिया रतिया 11 बजे मिले गइल रही सुनो ए भाई हम बतिया का कही कृष्णा हो मुना हंसी गौआ नगद में ए हसन लाउद्दीन पिटैले ए उमर में काल्हुए धराइल बानी मालावा के घर में अरे दादा रे दादा अरे काल्हुए हुकाइल बानी मालावा के घर में साज फिल्म रिकॉर्डिंग स्टूडियो लाला छपरा चौक।